तेरे पिता नै तेरे ससुर के गहणे धर राख्या सूं, तेरी सासू नै बेटा करके अपणे घर राख्या सूं, तू इसे कसूते बोल कै तन्नै कुत्ता कर राख्या सूं। गुरु मान सिंह नै देख ज्ञान तै ठाडा भर राख्या सूं। श्री लक्ष्मी चंद नै गुरुआं आली ले ली सै हथफेरी, अर मंगवाणा सो मंगवा ले, ल्या दूंगा चीज भतेरी। वा करोड़ी की बहू न्यू बोली, ल्या देगा? न्यू बोल्या, मुंह तै काढो, ल्या दूंगा। ऊं भाभी नै मजाक कर दिया, न्यू बोली, सच्चे मोतियां जूड़ा ल्या दिए। न्यू बोल्या, लिखो रे लिस्ट में, करोड़ी की बहू का सच्चे मोतियां जूड़ा ल्याणा सै। फेर मरोड़ी की बहू आगे खड़्या, न्यू बोल्या, भाभी तू भी बता दे। न्यू बोली, बस तू यो ए ल्या दिए। न्यू बोल्या, ना, तेरा डब्बा न्यारा अर मरोड़ी की बहू का न्यारा अर करोड़ी की बहू का न्यारा, तू बता तेरा के ल्याऊं? वा भी हंस के न्यू बोली, ल्यावेगा तो मेरी खातिर लाल ल्या दिए। ले लिखो रे, मरोड़ी की बहू का लाल अर करोड़ी की बहू का सच्चे मोतियां जूड़ा। अर मार्या सेल्फ, अर धर्रा ठा दिया। किसे तै न्यू बूझ ली, भाई, यो व्यापार बढ़िया कैसे हो? न्यू बोल्या, सिंगल द्वीप में रुई की बड़ी मांग है। अर भाई, जिसका जहाज पहल्यां पहुंचेगा, कई गुणा मुनाफा रहेगा। जैसे आज भी न्यू कहेंगे, भाई, युवा शक्ति का मुकाबला नहीं हो सकता किसी से भी। अर या युवा शक्ति कद ताईं हो सै? न्यू बोल्या, 17 तै 27। बूढ़े न्यू कहें, जवानी हो सै भाई 17 तै 27, फेर पाछै भी के मन्नै बने बालक हो सै। चंद्रगुप्त था 18 साल का, भजा के जहाज सब तै आगै ला दिया, चार गुणा मुनाफा हो गया। न्यू कहें, अर मुनाफा हो गया, अर फेर या माया तो गर्मी ल्या दे है, ऊपर नै कॉलर करके अर चंद्रगुप्त गड्डी घाल के अर शॉपिंग करने के लिए बाजार में गया। न्यू ला लियो अपणा के मैं आज आले हिसाब तै लाओ तो जींस टी शर्ट खरीद लिए होंगे, मोबाइल ले लिया होगा। आज शॉपिंग होगी तो ये ही होगी। उस जमाने के हिसाब से उसने कुछ अपनी शॉपिंग करी अर फेर याद आया, करोड़ी मरोड़ी की बहू न्यू कही थी, म्हारी चीज ल्याओ तो मुंह दिखाइए ना, घरां मत आ जाइए। अब बच्चा नादान था, उसको ये बोध नहीं था कि ये चीजें मोल नहीं मिलती। जैसी दादा की कथा कहती है, बुजुर्गों की कथा कहती है, ये चीज वैश्य समाज में बाणिया लोग जब बेटी ब्याह्या करते तो फेरयां पर छना पै दिया करते। अब चंद्रगुप्त को पता नहीं, अर वो जाके बाणिया के न्यू बोल्या, लाला जी, दुकान पर जाके न्यू बोल्या, सच्चे मोतियां अर जूड़ा बढ़िया आला काढ ल्या। ओ लखाया कि वक्त पहली बार आया, न्यू बोल्या, के मांगे सै भाई? बोला, सच्चे मोतियां जूड़ा ल्या दे फटाफट। वे बेटी ब्याह्या करते जब दिया करते, पकड़ के कॉलर न्यू बोल्या, देवाऊं सच्चे मोतियां, बाहर हो लिया हरामखोर। वो सोचे, इसा के मांग लिया? जिसकै जा, ओए धमका दे, दुकान तै ताड़ दे। उन्नै सोच्या, यार, या कोई महंगी चीज सै, तू बालक सै, इनकै जचती कोई नहीं। उन्नै हाथ में गड्डी धर ली अर जाके आगले नै, लाला जी, रुपये कै ठा ले अर सच्चे मोतियां जूड़ा लाल दे दी। वो सोचे, छोरी मोल मांगे है, लेके लाठी वो पाछै पाछै चंद्रगुप्त आगै आगै, बोल्या, द्यूं तन्नै मोल, द्यूं तन्नै मोल। ये चंद्रगुप्त का तो इसा भय हो गया, बाजार दुकान दिखते ए भी डर लागण लग गया। पूत पराया छोटा दर्जा, सारी उम्र रहेगा हर्जा, सोचण लग गया, डूब के मर ज्या कुएं में पड़ के। के मुंह दिखावेगा? जब तक छाती नपवा रहा था, मुंह तै काढो, अर उन्नै न्यू कही थी, शक्ल जब दिखाइए, चीज ल्यावे। ए सज्जनो, मरण की ठाण ली। अब देखो भाग्य, इसको कहते हैं भाग्य। सेठ ताराचंद और सेठाणी मरण चाले तो एक महात्मा नै रोक दिए। न्यू बोल्या, मरो मत, जीणा सीख लो। वे तो अपणा काम लाग गए। अर बूढ़े न्यू कहें, के बेरा कद का किसका लिया दिया आगै आया है। कभी ताराचंद के शुभ कर्म थे तो उसका वंश का दीपक बुझ नहीं पाया। मरण चाल्या तो एक महात्मा बड़ कै तळै उड़ै बैठ्या। ओ बाबा जी न्यू बोल्या, डट भाई, कड़ै जागा? न्यू बोल्या, बाबा जी, मरूंगा। क्यों मरेगा? न्यू बोल्या, जो वचन करे थे वे पूरे ना होए, वचन भी न्यारा न्यारा हो है। इब न्यू ला ल्यो अपणा आड़ै राजस्थान तै वो दिल्ली चल्या गया, नौकरी लाग गया। इब वो सोचा रोज पो के खाणी पड़ेंगी। इब आजकल ये शहरां में ब्याह हो वाटिका में, जड़ै में एक वाटिका थी, रोज ब्याह हो। अर मद्दन न्यू सोचे कि चूल्हे में फूंक मारां, आड़ै तस्तरी जीम, आड़ै कुण पहचाणे है दिल्ली में कुण किसका है। वो नहावै धोवै, बुशर्ट ताबै अर अपणे वाटिका में जा अर तस्तरी जीमै। अर अगले दिन फेर सांझ के ड्यूटी पर का आवै, मुंह धोवै, बुशर्ट दाबै, तस्तरी जीमै। इब ब्याह आले तो रोज बदल ज्या, वाटिका आला तो वो है। वो न्यू देखे कि परमानेंट जनेती कड़े तै आया सै भाई, रोज अड़े जी। यो कड़े तै आया सै के बे, मन्नै तो ओए लागे सै, माणस ओए सै, उर्दी बदल ली सै। उनके धोरै प्लेट भर रहा, ठाडा मुंह भर रहा मद्दन, उनके धोरै जाके न्यू बोल्या, भाई साहब, तू छोरी आळा कह दे सै। ये ठाडा मुंह ना। न्यू बोल्या, और छोरे आळा कह दे सै। न्यू बोल्या। न्यू बोल्या, फिर आप कैसे? खा के मुंह का, न्यू बोल्या, मैं तो मेरे बाबू का बचन पुगा रह्या सूं। न्यू बोल्या, भाई तेरे बाबू का के वचन सै इसा? न्यू बोल्या, घर नै थे नी मेरा बाबू गाळ देता, हरामखोरो, किसे के ना जाओगे, थारै कूणा होगा। मैं तो न्यू सोच के आ गया हूँ, किसे के ना जाएंगे तो म्हारै कूणा होगा। न्यू बोल्या, बाबा वचन करके आया था घरां, वचन पूरे ना होए, के मुंह दिखाऊंगा? न्यू बोल्या, मरे मत और एक काम कर ले। देखो भाई, इसा भजन है, हर जगह नहीं गा सकते। हाँ। प्योर शौकीन हो दादा के, उनमें गा सके हैं। सांगी भजनी भी घाट गावैं हैं। बाबा न्यू बोल्या, एक काम कर ले। हेलो। के हो तू तज के तमाम काम। काम। हो तू तज के तमाम काम। काम। अरे राम राम रटे रे। तज के तमाम काम। अरे राम राम रटे रे। तज के तमाम काम। अरे राम राम रटे रे। तज के तमाम काम। सूबेदार राम अवतार जी माजरी कलां वाले, मान सम्मान हौसला अफजाई किया, बार बार धन्यवाद। शारदा वाइफ ऑफ ताराचंद। शारदा जी वाइफ ऑफ ताराचंद जी 500 रुपए का आशीर्वाद इनाम दिया, प्रणाम। और जो 100-100 रुपए का इनाम दिया, सभी को धन्यवाद। न्यू बोल्या, तज के तमाम काम, राम नाम रट रे। न्यू बोल्या, म्हारी बात मान भाई। हर एक लाइन में तीन तीन टुकड़े हैं, हर एक लाइन में, और भाव से कविता हिलती नहीं है। इसको कहते हैं पंडित लक्ष्मी चंद। क्या कहा? ओ साधुओं का ज्ञान माने। ओ साधुओं का ज्ञान माने। ध्यान धर ले दीन का दयाल हाल ख्याल कर ले। हो जा जे होशियार यार पार पर ले। होण में टेढ़ा न लगे गेड़ा। होण में टेढ़ा न लगे गेड़ा। बेड़ा तेरा तेरे ले। ना जा तोड़ी मोड़ी जोड़ी। ना जा तोड़ी मोड़ी जोड़ी। तू थोड़ी देर डटे रे। तज के तमाम काम। अरे राम राम रटे रे। तज के तमाम काम। राम राम रटे रे। तज के तमाम। न्यू बोल्या, बाबा के तोड़ी मोड़ी जोड़ी, के करे है तू ये? बाबा हंसण लग गया। न्यू बोल्या, मन्नै इसा लागे तेरा ब्याह हो ज्या। मन्नै तो भाई लाडुआं की मुँह आ रहा हो है। न्यू बोल्या, बाबा मैं मरण जा हूँ, तन्नै लाडू भावैं हैं। न्यू बोल्या, अरे हम्बे, साधुओं का ज्ञान मान ध्यान धर ले, दीन का दयाल हाल ख्याल कर ले, हो जा जे होशियार यार पार पर ले, होण में टेढ़ा ना लागे गेड़ा, बेड़ा तेरा तिर ले, ना जा तोड़ी मोड़ी जोड़ी, थोड़ी देर डट ले। न्यू बोल्या, बाबा के तोड़ी मोड़ी करे है? न्यू बोल्या, लाडुआं की मुँह आ रहा हो है। क्यां की मुँह आ रहा हो है भाई? मन्नै इसा लागे है तेरा ब्याह हो जाएगा। क्यूकर हो जाएगा बाबा? न्यू बोला, देख, ज्योतिष कहती है, मेरी दिव्य दृष्टि कहती है, तेरे सर पे चार पहर की करड़ाई है, तू ये चार पहर मेरे धोरै काट ले, तू घर नै बहू लेके जाइए। के? चार पहर का कहर दिखता। चार पहर का कहर दिखता। ठहर आज की रात रे, होणी की है रोण कोण, होण दे परभात रे। वृष राशि ताहू राहू, साहूकार की बारात रे। लाड हो घणेरे तेरे। लाड हो घणेरे तेरे। फेरे हो किसी के साथ रे। चिंता त्याग जा भाग जाग। ओ चिंता त्याग जा भाग जाग। दुख लागे नेड़े जद। तज के तमाम काम रे राम राम तेरे। तज के तमाम राम राम तेरे। तज के तमाम। ओ ना दुख टल्या चल्या भला। ना दुख टल्या चल्या भला। परिवार तै लड़ी के न्यू के करता, डरता मरता, कुएं के में पड़ के। क्यों दम खींचे, अखियां नीचे, नीचे आ जा पड़ के। दुख बहुत भरे किते आण रे। दुख बहुत भरे किते आण रे। काम सिद्ध हो तड़के। चमक धूप सा रूप अनूप सा। ओ चमक धूप सा रूप अनूप सा। सब रूप साजा छट रे, तज के तमाम काम। ओए राम राम रे तेरे, तज के तमाम काम। ओए राम राम रे तेरे, तज के तमाम काम। यो इसा राग है, इतना है तो हंगा गाणिए का लागे है, अर असली श्रोता हो तो इतना ही हंगा सुणने का लागे है। क्योंकि आजकल फिल्म चल रही है, देख, अड़ै इसा बोल आवैगा, जणु चंद्रगुप्त उड़ै खड़्या सै, बड़ नीचे बाबा, ये जणु झोली दे सै, न्यू झोली देता बाबा दिखेगा, देख के कहे। दुख गम खा जा, आजा बाजा। ओ दुख गम खा जा, आजा बाजा। बच्चा मेरे पास में, क्यों दुख सहे, फतेह रहे सतगुरु जी की आस में। मन में चोट हरि नाम घोट, फिर लोट हरी हरी घास में। लखमी चंद थम जा जम जा। लखमी चंद थम जा जम जा। रम जा सांस सांस में। क्यों अखियां खोल होले डोले। ओ अखियां खोल होले डोले। हरि बोले बीच तेरे, ओ तज के तमाम काम। राम राम तेरे, तज के तमाम काम। राम राम तेरे, तज के तमाम काम। बोलिए बाबा जी शीतल। खा जा, आ जा, भा जा बच्चा मेरे पास में। क्यों दुख सहे फतेह रहे सतगुरु जी की आस में। पहलम चोट हरि नाम घोट, फिर लोट हरी हरी घास में। लखमी चंद के थम ज्या, जम ज्या, रम ज्या सांस सांस में। आदरणीय हमारे बुजुर्ग हैं लक्ष्मी नारायण जी, बहुत सारा आशीर्वाद, पहले 100 रुपए का आशीर्वाद और देते हैं। बार बार प्रणाम, धन्यवाद। गंडाला से बार बार धन्यवाद। देखो, सांस जो है, नरेश कुमार जी एम्स से 1100 रुपए का पुरस्कार देते हैं। नरेश जी को बार बार धन्यवाद। बाबा जी आपकी मंशा पूरी करे, धन्यवाद। सम्मानित अमरजीत जी 100 रुपए का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद। जैसे लखमी चंद ने छोड्या कुछ नहीं, पर वो न्यू है के बोल्या, भाई मन्ने वो, बोल्या, वो कह नहीं उसमें, बोल्या, मैं उसका जिम्मेवार हूँ जो शब्द मन्ने कहे हैं, मैं उसका जिम्मेवार नहीं जो तेरे समझ में आए हैं। तेरे के बेरा के समझ में आया है, मैं तो उसका जिम्मेवार हूँ जो मन्ने कहा है। जैसे गर्भ में होता है जीव, जीव की होती है धड़कन। कदे भी डॉक्टर न्यू नहीं कहेगा, अगर अल्ट्रासाउंड करेगा, न्यू नहीं कहेगा अक सांस घटगी, सांस बढ़गी, न्यू कहेगा बच्चे की धड़कन घटगी, बच्चे की धड़कन बढ़गी, क्योंकि गर्भ में होता है जीव और जीव की होती है धड़कन। और फिर सांस का संबंध है परमात्मा से, आत्मा से, वो हो से बाहर लिकड़े पाछे। जो इस सांस के रहस्य को समझ जाएगा, वो परमात्मा के रहस्य को समझ जाएगा। एक दिन न्यू कहते, बोल्या, "रे ओ बावळा महा।" गुरु जी ने बोल्या, "यो बाहर दिखे से यो परम," और बोल्या, "या आत्मा, यो मिलके हर पल मिलन होता है, मिलके हो जा से परमात्मा।" बोल सतगुरुदेव भगवान की। जय हो। या जो सांस आवे है, बोल्या, "लखमी चंद के थम ज्या, जम ज्या, रम ज्या सांस सांस में।" फिर भगवान कड़े रहे है, न्यू बोल्या, "क्यों अखियां खोले, होले, डोले, हरी बोले बीच घट रे, अर तज के तमाम काम राम राम रट रे।" बोल संत भगवान की जय हो।